सुबह निकल जाई हैं अपने दोस्तन के साथे, बस दिन भर पिए के चाही। एक गोबरिया मिल गई बा, पियते हुई है कहीं। ऐसे अच्छा बा गोबरिया से बियाह कर ले होते, हमसे काहे के बियाह कैले हैं। का बताई, मत तो जिंदगी खराब हो गई बा से बियाह करके। हाँ भाई लोग काहे तो ना स्याही बाटे आ गईला। अरे तब काहे काम से मतलब कुछ जरूरी काम से गई और का। अच्छा खटिया बिछावा आइल बा, खटिया बिछावा बैठा। भौजी प्रणाम। हाँ ठीक बा, खुश रह खुश रह। ठीक बा। हाँ हाल चाल बढ़िया। अरे हाल चलना ठीक है, यही तो भौजी है तब। हाँ सुना, ये हमार दोस्त है आवल करे तब और केहू तो आवल नहीं। हाँ। गाँव वाले देख के जर ताटे कि आजकल ढेला में और गोबरी में समझ ल कि एकदम एकदम गठजोड़ एकदम चलता, समझलू तो जरे दा सबके आवल करे के थोड़ा ख्याल रखल करा, खियोले पियोले के करे। बहुत दोस्त है, मतलब समझ ल कि इतना साफ सुथरा चरित्र के इतना बढ़िया इंसान पूरे गंगा में बुतल दिया ले खोले नहीं पाइबो। ठीक है सुन ठीक बा। ए बाबू हम तन जाती तनी खेते कुछ काम करके आओ थी, अब बाजारे जाए बा। ठीक बा ठीक बा। तब तोर मन करे बैठ। हाँ। आज फिर निकल जाए। ठीक बा जा हाँ ठीक। जा भैया।